तो राम नगरिया राम के की राम। राम नगरिया राम के की बसे गंग के तीर। अटल राज महाराज के भाई चौक में हनुमत वीर। तो तुलसी तुलसी सब कहे, कहे कि तुलसी बन की घास। होही कृपा सिया राम के बन गए तुलसीदास। अरे राम नाम सब कोई कहे। वाह भैया। अजी राम नाम सब कोई कहे, और ठग ठाकुर और चोर। वाह भैया। बिना प्रेम रिझे नहीं, और ये तुलसी नंद किशोर। भैया भीषम। हाँ भैया प्रभु। 84 लाख योनि ले भटके के बाद में सही बात है भैया। ये मानव तन ल पाए हन भैया। हाँ भैया। और ये मानव तन जोन है ना, बड़ा ही अमोल है। हाँ भैया। वास्तव में ये दुर्लभ है भीषम। सही बात है भैया। काबर ये वो जिंदगी है, ये मानव तन है। हाँ भैया। एक आध घड़ी भी हम समय निकाल के भगवान के अगर भजन कर लेबो, हाँ भैया। तो ये भवसागर से तर सकथन भीषम। सही बात है भैया। चल। ले ना तो शुरू कर भैया। जय कर ले सीताराम, भजो मोर भैया। जय कर ले सीताराम, भजो मोर भैया। जय कर ले सीताराम, भजो मोर भैया। जय कर ले सीताराम। जय कर ले सीताराम, भजो मोर भैया। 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 जय कर ले सीताराम, भजो मोर। जय कर ले सीताराम, भजो मोर भैया। जय कर ले सीताराम, भजो मोर भैया। जय कर ले सीताराम, भजो मोर भैया हो। जय कर ले सीताराम, भजो मोर भैया। जय कर ले सीताराम, भजो मोरे भैया। जय कर ले सीताराम, मोरे भैया। जाप करे तप करे रोग हवे हरियर। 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 राम रस ला पियत रहिहा माया होही फरियार। अजी राम रस ला पियत रहिहा माया होही फरियार। राम रस ला पियत रहिहा काया होही फरियार। राम रस ला पियत रहिहा काया होही फरियार। भीषम कुमार। हाँ भैया। अउ बाकी के दवा दारू। सही बात हे भैया। देख भीषम कुमार। हाँ। आज दुनिया जोन हे, हाँ भैया, दारू में भुलाय हे मोर भैया। हाँ भैया। वो दारू कब तक के हे? जब तक जेब में चार पैसा हे। हाँ भैया। तब वो दारू तोर हाथ में आही भैया। सही बात हे भैया। बाकी समय नहीं मिलने वाला हे। हाँ मोर भाई। तो बाकी के दवा दारू अउ बीमारी बढ़इया। तैं कर ले सीताराम भजो मोर भैया। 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 तैं कर ले सीताराम। वाह भाई प्रभु राम। हाँ भैया, बोल। तोर तो राम भजन में मोर मन मोहा गे मोर भैया। काबर भैया? प्रभु राम। हाँ। अइसन ढंग के भगवान के भजन सुनाएस प्रभु, तो एक बात मोरो अउ कहना हे मोर भाई। का बात हे भैया? हमन नवा नवा घर ला बनाए हन प्रभु। हाँ। पूजा पाठ नइ होहे गा। अच्छा। ते ये घर के पूजा करवा लेथन कथंव मोर भाई। घर के पूजा करवा लेबो? हाँ भैया। ये तो बहुत बढ़िया बात सोचे हस भैया। हाँ भाई। तो सबसे पहले ये बता, हाँ। हमर जोन पुरखा मन हे, हाँ भैया। वो कौन सा पूजा करवाए भैया? हमर पुरखा मन ल कहे प्रभु। हाँ। हमर पुरखा मन तो पूजा में महंत ल बुला के चौका आरती करवा लेथे मोर भाई। महंत ल बुलवा के चौका आरती करवा लेथे? हाँ भैया। वो तो बहुत बढ़िया बात हे। जोन बात हमर पुरखा मन जोन पूजा ल करवात आए हे, हाँ, हाँ। उही पूजा ल हम मन करवा लेबो भैया। उही बात ल कहत हंव मोर भाई। हाँ। तो ये पूजा में काय काय सामान लागथे तेला पूछथंव तोला गा। देख भैया। हाँ। पूजा के जोन सामान हे, हाँ भैया। दुकान में जाबे ना, तो दुकान वाले बता के दे दिही कि ये सत्यनारायण कथा के पूजा के सामान हे, हाँ भैया। ये चौका के पूजा के सामान हे। हाँ मोर भैया। तो दुकान वाले तो हमला बता के दे दिही। हाँ भैया, अउ का जरूरत पड़ जाथे मोर भाई? अउ सबसे बड़े बात, जोन हम चौका पूजा करवाबो, हाँ भैया। ओमा हमला, हमर जोन महंत हे, हाँ वो महंत ला बुलवाए लगही। महंत ला बुलवाए लगही। हाँ। अउ हाथा हाथा घलोक दे लागथे का गा? वाह, देख भैया, नवा घर बनाए हस, हाँ, हाँ। तो नवा घर में हाथा दे ला तो लगहीच। हाँ तो नवा भैया। हाथा दे बर ना अपन बहिनी ला बुलाए लगही। अच्छा, बहिनी ला तको बुलाए लगथे ना? हाँ। तो बहिनी घर जाए लगही। हाँ। तो बहिनी ला बुलाबो, मतलब बहिनी घर जाबो। हाँ। तो बहिनी घर तो मैं नहीं जाऊँ भैया, बहिनी के नाम मत ले तैं मोला। काबर जी? 15 साल हो गे मोर बहिनी ला प्रभु। हाँ। ससुरार गे जी। अच्छा। 15 बेर मार खाएंव भांटो के हाथ से। अच्छा। आज ले मोर पीठ के हाँ। लोर उपटे हे ते मिटाए नहीं हे प्रभु। अच्छा। बहिनी के नाम मत ले मोर भाई। देख भैया। हाँ भैया। ते बहिनी के नाम मत ले कथस। हाँ प्रभु। हमर पाठ में जब बहिनी हे, हाँ भैया। तो बहिनी ला तो लाय लगही। काबर? हाँ भैया। ये जोन धर्म के बहिनी हे ना, हाँ। ओमन तो काम नहीं आए। हाँ भैया। वाचिकन में जोन हमर बहिनी हे, हाँ भैया। वो बहिनी ला पूजा पाठ में नहीं बनाबो तो कब सार्थक होही? अइसे? हाँ, बुलाए चला लगही। हाँ। त तिही जाबे मोर भाई। मैं जाहूँ? हाँ। देख भैया, एक बार ते जाके देख। हाँ, हाँ। भाटो जोन हे ना, बहिनी ला भेज दिही तो अच्छा हे, अउ नहीं भेजही ना, हाँ। तो ओकर बाद हम दोनों भाई जाबो लाए बर। चल ठीक हे मोर भैया। हव, जाके देख। हव। चल गा, 15 बेर ले मार खाएंव त खाएंव, 16वां बेर अउ मार खा लेथंव, भाई के जिद हे, त अउ जा बहिनी घर कहाथे त का होगे, जाय ल पड़ही मोला। ए दीदी, दीदी हवस का वो? ए दीदी, दीदी घलोक नी दिखे अउ भांटो घलोक नी निकले, कते धान हे ते। परोसी मन घर बइठे ल चल दे हे का जी? ए दीदी! अरे दीदी नहीं हे त नहीं हे, भांटो घलोक नहीं हे जी। ले न गा, मरना हे, इंकर घर आबे तहन इसनेच हे। कभू सोझ बाय नी रहय ये मन ह। सुत गे? त उठाव ना जी। 15 बेर ले आंव, अइसने जगह, कभू आय, इही दसा इंकर घर के। का बतांव, कइसे लागथे, वाह। अउ आथन त एको बार भेंट नइ होय रे, अइसे कहत रथे। चिल्लात हंव बरोबर, बरोबर समझ नइ आत हे। काय कथे? दीदी मन ह चिटोपोट नइ करे जी। चल तेकर ले भैया भाई करा अउ जा पूछों भाई, वो तो आबे नइ करत हे। ए प्रभु राम। का बात हे भैया? उहाँ दीदी घर गेंव त न भांटो चिटपोट करे, न दीदी चिटपोट करे जी। तुम्हें तो है, वो तो आत हे जी। जा खड़े थोड़े रहतेंव भैया उंकर घर में। वो दे तो आत हे जी। काला चिल्लाही अउ। ए दीदी, ए दीदी वो। काय साले हमर घर में दीदी दीदी आप चिल्लाथे गा? ओतका दिन ला भांटो भांटो चिल्लात रहिस, आज दीदी दीदी होगे। समझ से परे हवय। दीदी काम हे त दीदी ल चिल्लाबो, भांटो काम रथे त भांटो ल चिल्लाबो जी। हे, पाँव परत हंव भांटो। बने करत हस। पाँव परत हंव कथंव गा। त बने करत हस कहत हंव गा। हाँ, खुशी राखी के नहीं कहस गा। वही तो मोर आशीर्वाद हे, बने करत हस रे। अइसे का? त। एक बात रहिस हे भांटो, दीदी कहाँ हे? काबर? दीदी ला घर लेगे रहितेंव कहत रहेंव गा। तोर दीदी हा नइ जाय। काबर जी? तोर दीदी ला त मैं भेजबे नइ करों, के साल ला तिहां आहस। अरे त ए दरी आंव त ए दरी भेज दे, जरूरी हे ना। कोई जरूरी वरूरी नहीं हे, तोर दीदी हा नइ जाय, जा। कइसे दीदी नइ जाही जी? ए, तो ज्यादा ताव से बात मत कर, मोर सामने मत आत हंव मैं। 15 घांव तोर घर में आंव, एक दिन नइ भेजे दीदी ला। एक दिन नइ जाय, मोर जियत ले नइ जाय बोल देना, मैं भेजबे नइ करों। आज लेगबो जी हम। ते मोर दिमाग ला खराब मत कर रे भीषम, बतात हंव मैं, इतना मार मारहूं ते 15 साल में छोलटी ओदरे ना पीछे डाल के। ए नहीं तोर हड्डी दिखही। ते हा भांटो मारबे त मारबे, फेर आज दीदी ल हम लेगबो जी। ते के झन आहस रे? मैं एके झन आहंव। हैं? हव। तब जा, नइ भेजंव, जा, भाग घर, चल। देख भांटो, ते नइ भेजंव कहिके मत कह। नहीं, कइसे करबे रे? चेचकार के मत निकाल, ए दरी आहूं नहीं। कइसे करबे? त तोर बर गुंडा धर के आहूं, गुंडा धर के। भाग साले, भाग। साले मार। साले। गुंडा धर के आबे मोर बर साले। कसम गुंडा धर के आहूं, तोर हाड़ा गोड़ा टोरवाहूं मैं। ले देख लेथंव, वही समय देखहूं मैं। कतका बड़ ते सूरबीर हरस, कतका ते गुंडा पोसे हस ना, चल देखथंव मैं, चल। त नइ भेजस? नइ भेजंव बे, भाग यहाँ से, चल। चल ठीक हे, टूरा ल घेरी बेरी केहेंव नइ जांव साले। भाग। मारथस ते बने मार ना। तब मारथंव तो मारहूं का मैं? अइसे? हाँ। ये टूरा ल नइ जांव, नइ जांव केहेंव, भेजिस मोला, जा भइया, जा भइया कहिके। ए प्रभु! वो तो नइ भेजिस जी दीदी ला। का बात हे भइया? नइ भेजिस वो दीदी ला, मारपीट के मोला निकाल दिस घर ले। दीदी ल नइ भेजे हे? नइ भेजिस, ओला कहीं कहूं मैं। कइसे जी? ए दरी आहूं नहीं आहूं। हाँ। अभी दीदी नइ भेजत हे त गुंडा धर के आहूं कहिके। गुंडा धर के? हव। तो कोन जाही गुंडा बन के? गुंडा बन के ते जाबे। गुंडा बन के मैं जाहूँ? त जी। त कोन ला लेके जाहूँ यार, रनचिरई के मार खाए बर दूसरा? अरे तो मोला गुंडा बने बर आएच नहीं, तो मैं कैसे गुंडा बनहूँ तो जी? मन के बन जाबे ना गुंडा जी। अच्छा। त ओला डरवाए बर। ऐसे का? त? मतलब जाए ल लगही? त जाए लगही। लेकिन शर्त हे। का शर्त हे? जब मोला तैं साथ में लेगत हस ना, हाँ। और गुंडा बन के जब बना के लेगत हस, हाँ। तो ओमा सबसे बड़े शर्त तो ये हे, जइसने ओकर दरवाजा में चढ़बो, हाँ, हाँ। है ना? हाँ। ते हा बीच दरवाजा में बइठबे। ये आगूच में? हाँ, आगूच में। हाँ। मैं हा आवाज दूहूँ भाटो ल। हाँ। है ना? हाँ। अब वो निकलही। हाँ। ओकर बाद में फेर वो फेर उही बात करही। करही, हाँ, हाँ। काबर तोर बड़े भाई आ रहिस का दीदी ले लेगे बर? हाँ, हाँ। करही ना, करही साला, करही। हाँ। तो ओकर साथ में फेर वो अभी तक के नहीं भेजे हो, तोरो साथ में नहीं भेजे हो। हाँ। ये बात करही। करही चुआ। तो महूँ जिद में अड़हूँ ना, भेजे ल लगही। तो जिद में नहीं बने चढ़बे, काबर मोला बनेच कुहरा हे ना। तोला कुहरा हे? तो? तो सुन, ए समय मार मोला पड़ही। हाँ। लेकिन ते चिल्ला चिल्ला के रोबे। आगू में ते रहबे। हाँ, आगे में रहूँ। चल ठीक हे, कोई बात नहीं। चल ठीक हे, चल आगू आगू ते जा। चल चिल्ला। ये थरे का गा? ई घर तो हरे, नया बना रहे ना हुआ। अच्छा, नया बना रहे। का चकमिक चकमिक करत नहीं भुला गे रहे, झूमर झांकी लगे हाथ। चल ठीक हे, ते हा वहाँ ते कर जाके बइठ। कर? हाँ, बस वही कर बइठे रह। हाँ, हाँ, हाँ। बीच अंगना में। हाँ, हाँ। अरे घर में कोन हव जी? अरे घर वाले मन कोई नहीं हो का? ए साले नाऊ हा जानत हवे कि मैं हा सुबह सुबह ला बिल्कुल दाढ़ी नहीं बनवाऊं, तो जानथे कि दाऊ घर चाय पिए मिलथे दूधे दूध के। अरे सबेरे तो साले सबेरे कुकुर बरोबर आज चिल्लावत। आ ना तोला उल्टा छुरा म रोखी हूँ। सबेरे सबेरे दाढ़ी हा कोंवर रथे कथे, बनाए म हल्का लगथे। ए साले सबेरे सबेरे दाढ़ी कोंवर रथे। ए अरे, साले मोर नाऊ का आवाज ल तक नहीं समझते। समझ से परे भाई, नाऊ बना दे। निकल के तो देखबे। अइसन हमर भाटो के चाल हे। हाल हे। अरे ओकर तो चाल तो अइसे हे, तो ओकर बहिनी मन के चाल कइसे होही? हेलो। एक नंबर ले दू नंबर हो, दू झन ओकर बहिनी हो। भुला गे हो रे। पाँव परत हँव भाटो। अच्छा करत हस। अच्छा करत हँव? अच्छा करत हस। का इसलिए आशीर्वाद देथस का जी? हाँ, वइसने बोलथँव ना मैं। अच्छा। तब? बहुत बढ़िया आशीर्वाद देल सीखेस भाई। तब? कइसे? कइसे आए जी? रेंगत तो आत हँव। तब साले ते मैं वइसे नहीं पूछत हँव। नहीं, तब तो पूछे के मतलब का हे? उड़त उड़त आथे कहत हँव तबे। तब का पूछत हस? कइसे आ? काम ले बता, काम। काम ले बताओ। अरे का काम ले कहत तेला बता, हाँ, इसे पूछना, सोच, साले सोच। तो कम नहीं समझ सकत हे, हाँ। हाँ। दीदी ला लेगे बर आए हँव। अरे। हव। अभी कल वो टूरा ल मार पीट के भेजे हँव। तोर दीदी नहीं जा रे, नहीं जा रे कहिके। अच्छा, हाँ। 15 साल हो गे तोर दीदी नहीं भेजे हँव। आज का उम्मीद करके आए तो हे? दीदी लेगहूँ कहिके आए हँव भाई। तोर दीदी हर नहीं जाए। दीदी ला तो भेजे लगही। देख प्रभु राम, तें ना, एक तो मैं बहुत सीधा साधा हूँ। अच्छा। अउ गुस्सा कोई भड़का देस ना, हाँ। तो फिर अलकरहा आदमी हूँ मैं, सही बतात हँव। आज इतना मार मारहूँ तोर भाई पीठ ल देखे। ऐसे, हाँ। कइसे होय तोर भाई पीठ हे? 15 साल में 15 बार आए हे। हाँ, और 30 लोर पड़े हे। पड़े हे ना? हाँ। तो वही हाल तोर यदि करना हे बाबू, ऐसे? है ना, तब ते यहाँ ये जिद्दीपना रख कर, और नहीं करना है तब प्रेम से चले जाते हैं, तो दीदी नहीं जाए। देख भाटो, महूँ प्रण करके आए हँव, आज दीदी ला तोला भेजे ला लगही। तब एक काम करना रे। हाँ। साले मोला मार डर, लेग जा तोर दीदी ला। तोला मारहूँ? अरे जोन ह गुड़ खा के मरत हे, ओला जहर देहूँ त बाँचही जी। गुड़े म नइ बाचे वो। या, मतलब मैं गुड़ खा के मरत हँव, गुड़ खा के वइसने समझ जा। हाव। गुड़ खा के कोन मरथे साले? वाह। तोर जइसे मर सकथे। मोर जइसे मरही। हाँ। ते जा रे, तोर दीदी ल भेजों मैं। नइ जाँव भाई, दीदी ल भेजे लगही। अब ते का बतावँव तोला साले, तो अब उल्टा पुल्टा मोर मुँह का निकलत हे, बतात हँव मैं, हाँ। ते निकल जा, चल, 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 निकल। नइ जाँव भाई, दीदी ल तोला भेजे लगही, कहत हँव का। साले मानबे नइ करे अबे। बस शुरू हो जा भाई, जोर जोर से चिल्ला चिल्ला के रो। आओ चिल्ला के रो। बस्ती वाले मन चिल्ला नहीं, तइसे चिल्ला। कुदा कुदा के मारत दाई। मारत तोला हँव, वो टूरा साले वहाँ गुवाहाटी में बइठ के वहाँ कइसे चिल्ला चिल्ला के रोवत। मोर बड़े भाई हे, मोला मारबे तो आँच लागबे करही। साले, वहाँ आगी तरिया के पार में लगे थे अउ तरिया भीतर आँच। का? हैं? हाँ। ये कहाँ के रीति नियम हरे तुमन हा? कइसे करत हो तुमन हा? मैं नइ भेजँव, कहि दो, चल जा भाग। भेज रे। ओ दाई, हो जा भाई। बोलो, बोलो, साले गली में तो बइठ के चिल्ला चिल्ला के रोवत हस तो देखही तेमन का कही, साले फलाना हा, सनत हा, अपन सारा मन ला कुदा कुदा के मारत तब रोवत हे कही। साले तोर मुँह चपा के तो इसलिए मार डरहूँ तोला बतात हँव। हैं? का करो? चुप, चुप, साले। तो कइसे रे, तोला मारे हँव अभी रे? हैं? तोला मारे हँव अभी? तो कइसे लागिस बद बद? साले बद बद तोला लागत, वो टूरा ल मारत हँव साले, ते रोवत हस चिल्ला चिल्ला। चिल्ला के रोबो तभे तो भेजबे दीदी ल उहाँ। चल उठ, उठ। रमचिरई वाले मन सकलाही तब। रमचिरई वाले मन सकलाही। तो का अइसन खास जरूरी होगे त हम दीदी ल लेगबो, दीदी ल लेगबो? का अइसे ज्यादा जरूरी? देख भाटो। हाँ। हमन हा नवा घर बनाए हन। बना हन। बढ़िया करे हन। बढ़िया करे हन, बढ़िया करे हन, तभे तो कहत हँव गा। हाँ, हाँ। ते बना त तोर बहिनी मन ला नइ लाए रहे होबे। कोन हबे? तोर बहिनी मन के बिहाव। अरे तो वो हर गेट हे। ते चुपचाप रह, बतात हँव मैं। हाँ। तो नवा घर बनाए हन ना, तो हाथा दे बर दीदी लेगे बर आए हन। तोर दीदी ला? हव। लेगे बर? हाँ। ए बता रे प्रभु राम। हाँ। माता पार्वती शंकर भगवान के कोन रे? अर्धांगना हे। वाह रे साले, माता पार्वती हे शंकर भगवान के अर्धांगिनी हे। कइसे बोले बा? साले बोले घलो नइ आय। अर्धांगिनी, अर्धांगिनी। अउ शंकर भगवान हा पार्वती के अर्धांगना हे। अर्धांगना हे। वाह, साले तो थोथरी धरे हे का बे? अब नहीं, नहीं, नहीं करत। इसने हरे। साले नहीं तो। अउ तोर दीदी हा मोर अर्धांगिनी होगे। अउ मैं हा तोर दीदी के अर्धांगना होगे। तब संग साले तो लोको को मार दे का बे? हमर लटकथे त कइसे कर डरबो? लटकथे। शंकर भगवान के आधा रूप हा पार्वती हे। अच्छा। आधा रूप हा शंकर भगवान हे। हाँ। त इसने जब वो मोर अर्धांगिनी तोर दीदी हे, हाँ। है ना? हाँ। तो ओला भेजे का जरूरत हे साले हो, चल बे डेरी हाथ में हाथ दे दूँ। वाह, वो तो बने के बात, बने के बात हे रे, चल, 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 चल। चलेगा? चलना तो कहाँ खाता जी? चल। चल, हाँ, चल। चलो, चलो फिर। वो तो बहुत बढ़िया हे, शुभ मौका हे। हाथा देबे। ए, हाथा दे बर जाबे ना भाटो। हाँ। तो मैं हा तोर बर सुपर पहन के धोती लूहूँ। अच्छा? हाँ। धोती? धोती। अच्छा, अच्छा, अउ मैं तोर बर बंगाली लूहूँ। अइसे का? हाँ जी। अच्छा, मैं खादी के पटका लूहूँ। खादी के? हाँ, अउ मैं ऊपर में लगाए बर टोपी। टोपी। अरे, तो आज चुनाव लड़हूँ का रे? चुनाव लड़हूँ, नेता बन नेता बन जाबे। नेता बन जाबे। अच्छा। आओ। हाँ, हाँ, हाँ। ता? तो बने से बात हे, चल। रुक, आपका बात स्वीकार हे, चल। अइसे का? आओ। सबसे पहली बात तो हे। कइसे? जइसे तें ह जाबे ना, हाँ, हाँ। जौन काम दीदी मन करथे घर में जाए के बाद में, हाँ, ता? घर ला बहारबे, बाहरी ल धर के, बाहरी धर के घर ला बहारबे। बहारबे। घर ला बहारहूँ। हाँ, ओकर बाद, हाँ, बाल्टी में पानी लाबे। अइसे? तेकर बाद में झउहा में गोबर लाबे अउ गोबर घोर के लिपबे। लिपबे। अच्छा। हाँ। पोते के मांजे। ओकर बाद हाँ। द्वार अंगना लिपा गे। लिपा गे। खाना बनाबे। खाना बनाओ। अउ खाना बनाबे त जतका सगा सोदर जो आए रही ना, आए रही। वो मन ला खाना परोसबे। खाना परोसूं। बाँचे खोचे में हमन ला देबे। हमन ला बोजवाबे। तुमन ला दूं। तेकर बाद ते खाबे। अच्छा, अच्छा, अच्छा। हव। रहा रे, रहा रे। हाँ। साले हो, तुमन ला ये बोलत हव रे। कैसे? तुंहर घर में जाहूं। हव। बहारी ल धर के तुंहर घर द्वार ला बहारहूं। बहारबे। पता नहीं साले वो कब के बहराए होही। हाँ। का नहीं बहराए होही। धुर्रा माटी जमे होही, तेला मैं बहारहूं। हव। पानी लाहूं, पोछा लगाहूं। ता जी। है ना? हव। खाना बनाहूं, तोर सगा सोदर आए रही, ते मन ला खवाहूं। हव। तुमन ला बोजवाहूं। हमन ला खवाबे। तब ते खाबे जूठा काठा। तब मैं खाहूं। हव। तो कोन दुनिया में साले भाटो कर अइसने करवात होही बे? कते दुनिया में भाटो हाथा देल जात होही दीदी हो, जानथव? दीदी के रहत ले भाटो ह जाथे का हाथा दे बर? पूछ भाई, जात होही। बैठे। अउ दीदी बता तो जाथे ते जाए। भाटो हाथा देथे ते देवय वो। नहीं देवय। ये साले मन मोला फंसा दिस तइसे लागथे। हाँ, तो भेजे लगी। मोला बज्र फंसा देव रे। कहाँ से वो रंजीरी ना वो? ये टूरा साले मन मोला विचित्र फंसा के रख दिस, मैं फंस गया हूँ। का करबे? मैं प्रण रहिसे कि मोर जीते जियत तक कभी नहीं भेजाऊं कहिके। ए दरी भेज दे भाटो। अब तो फंस के तो भेजे ला लागही अबे साले। हाँ। प्रण टूट गे। प्रण टूट गे का? अच्छा, तोर अब तोतरी पना माड़ गे का रे? मोर माड़ल धरत हे। हैं? माड़ल धरत हे। अच्छा, अच्छा, माड़ल धरत हे। हाँ। साले। तो बुलाने का दीदी कहाँ है? दीदी जाए। ए, रे चिड़े लंगोड़ी आओ। अरे, आ ना रे, बैला डीला झरन जल्दी। अइसन भोले बाबा ला कइसे मनाबो गौरा तोरे ईसर राज ला। अइसन भोले बाबा ला कइसे मनाबो गौरा तोरे ईसर राज ला। अइसन भोले बाबा ला कइसे मनाबो गौरा तोरे ईसर राज ला। अइसन भोले बाबा ला कइसे मनाबो गौरा तोरे ईसर राज ला। मधुरा के धुन रंगाए नाचे अउ नचाए। मधुरा के धुन रंगाए नाचे अउ बजाए। डमरू वाला ला कइसे मनाबो गौरा तोरे ईसर राज ला। अइसन भोले बाबा ला कइसे मनाबो गौरा तोरे ईसर राज ला। कनिहा में बांधे घांघर घंटी, बक बक पैरे खाल, ओ दीदी बक बक पैरे खाल। कनिहा में बांधे घांघर घंटी, बक बक पैरे खाल, ओ दीदी बक बक पैरे खाल। कनिहा में बांधे घांघर घंटी, बक बक पैरे खाल, ओ दीदी बक बक पैरे खाल। कनिहा में बांधे घांघर घंटी, बक बक पैरे खाल, ओ दीदी बक बक पैरे खाल। जटा ऊपर ले गंगा बोहे, नारी सबके मार। त उबले गंगा बोरे नार सांप के मार। अइसन भोले बाबा ला, कइसे मनाबो गौरा तोरे इंदर राजा ला। अइसन भोले बाबा ला, कइसे मनाबो गौरा तोरे इंदर राजा ला। चल दई, अब्बड़ बेर होगे। हमर घर नोनी के भैया तक कात होही, कतिक बेर होगे तरिया गे कहिके। एक तो शीतलखा के दर के आदमी दई, हमर आदमी, हाँ। रहा ले ले रे, मैं सब चीज ल सुनत हूँ। चितलेखा हे, चितलेखा के तर के आदमी हे। आज अब्बड़ बनेच मुंधार हरी दई, चल दे रहेंव तरिया महूँ, हाँ। नोनी मन के कपड़ा लेगे रहेंव, काला बताबे, अब्बड़ बेर तक होगे वो, ईमान से कहा तो कनिहा कुबर तक पिरा गे ईमान से यार। आई, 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 बहात नहीं बहाय दई, बइठ जाओं का वो? बइठ जा ना, बइठ जा, काहे नहीं हो, बइठ जा। आई मोला फंसा के डारे चारा। ईमान से नोनी भैया। ले। आई मोला फंसा के डारे चारा। हव माया गरी लगा के आ। अउ कइसे मोर मया ला मथानी कस मथ के, तोला तोला या मोर मया ला मथानी कस मथ के, तोला या बताओ बिना। वाह रे, वाह रे, मटक कैना। हई काय राजा, काय हो? ए का मन मारे वहाँ एकदम मटकत हस। आई? का होगे, का पा ले हस? अउ का पा ले हस? कतका बेर के तरिया गे हस, सब पहिली बता मोला तें हा। आई मोला पूछेस नोनी के भैया। अब कोन ला पूछहूँ? दूसरा कहूँ, मोला पूछे त मोला अउ कथे। त बने पूछत हँव महूँ हा। का होगे, अब्बड़ चिल्लात हस तुमन ह? के बजे के तालाब गे हस, त के घंटा म आवत हस? मोला कथे वो। अब वो जगह बइठ जाहूँ का? ओकर संग बात कर लेहूँ का? या। आई मैं कहत हँव, पहाड़ नहीं दई, हमर घर घुरघुरा नहीं उठे होही का, अइसे कहत हँव वो। अच्छा, अच्छा। ये नहीं जाना, मैं 4 बजे के उठ जा रथों मैं। हाय, 4 बजे के उठ जा रथों का? आज कोन नहीं दई, कोन का राजा मरी ते उठ गे ते। अइसे का? हाँ। तब ये बता। काला वो? तुमन ह सब एती ओती जा रहा हो। हाँ। वो टूरी मन के घलो दर्शन ह नहीं हे। आई? अउ तोरो दर्शन ह नहीं हे घर में। घर में रहिसे हो। कहाँ हवे? नहीं हे ते हा। अउ घर में कोनो सगा सोदर आगे तेकर मन बर चाय पानी, पानी वानी के व्यवस्था मैं करंव। कइसे करबे नोनी के भैया? अच्छा। तुमन घर में नहीं रहा वो, सगा सोदर आथे ते खवाथो पियाथो, मार मान घलो मैं करथों। अरे मैं कहूँ रांध चल दे सगा आगे दू लोटा पानी दे, दू लोटा पी डाल सगा। वो तोर फर्ज हरे। आई? त बइठार के चाय पिया सकथा। त पिया तो डरे हो, सबो चीज होगे। आई कोन गा सगा हे? तोर भाई टूरा मन आय साले मन। मोर भाई मन आय। आओ। प्रभु भी समाय। ये ओहो। ताई हाय। आई का दे का भाई, ये पानी का। खुशी रहा भाई, खुशी रहा गा, खुशी रहा। खुशी रहा भाई, खुशी रहा गा। मैं तुम्हाला पूछथों भाई हो। 15 साल में आज मोर अंगना में आत हो गा, है? हाँ। दाई ददा मर गे, आज मोर बर मइके के परसा चक्कर जागे का गा। मत रो दीदी, मत रो। नहीं रोंगा का? तब ते काबर रो सकता है? समझ नहीं आय मोला। कइसे करे वो माई लोग के ढारा कुटे जाता? रो रोवा मत कर भाई, मोर आगू मोला अच्छा नहीं लागे, बतात हूँ। चुप। दीदी। हाँ, काय भाई, काय गा? ते कहिथस वो। हाँ। 15 साल ले मैं हा तीजा नहीं गे हूँ। अइता गा? ओतका दिन ले तुमन आज आत हूँ भाई। तुमन अंगना में आई नहीं कथव। ये साले मन ला आज उसरे हाय भर ले बता। उहिला कथा हो। है ना भाई, बहुत कहा था उहिला। भाई, आना चाहिए, अपन दीदी तीजा लेगना चाहिए। आई? तो साले मन आज नहीं। चेंदरा नहीं मिलते, तीजा मिलती, एक लोटा पानी तक नहीं आगे। का करबे दीदी, अंकाल पर गे रिहिस ना। लोटल भीतरा। ये साल पानी बने गिरे हे तो धान वान होय तब लेगे बर आए हन। कइसे सो जाहूँ रे नीचे ते वो? लोटल भीतरा। लोटल मारे। लोटा कोन लेके जाही हो? नहीं, हमन चोरा के लेके जाबो। लोटा मोर भाई में तक चोट्टा नहीं नोनी भैया। नहीं हे। हाँ। अबे, का धरे? देखे दे। आई, ये दे, दे। ये का धरे हे साले ह? ये गोड़ ला धोए बर धरे, वो धरिस हे। गोड़ ला धोए बर धरथे त अइसे साटी में लुका के धरथे। ठंडा नहीं हे वो, पानी हे। भितरा, भितरा, चल भितरा बोला। निच्चट उदई। का ठिकाना साले मन का लोटा, वहाँ पानी पिए बर बने के गिलास नहीं हे। बचा के रखही तब तो ओकर बहिनी मन बर काम दिही वो। बे, तू चुप रह। काबर जी? आई सुनत हव वो? कैसे? मोर भाई मन 15 साल मोर अंगना पहली बार आहे वो। आहे, आहे, आहे। सूखा सूखा दार भात किसे खवाहूं दाई? अच्छा, ते कल मैं कहत रहे हों, जा सोनार दुकान जा कन वो। ऐसे? हैं? काबर? काबर कथा? हाँ? मार दाल ला लेबे, बरा रांधे बर। ऐसे का? अउ आटा ला लेबे, पूरी रांधे बर। अउ खीर बना देते। त रा, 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 रा। देत पेन धरे हो कोनो कागा? त पेन में लिपे एक अटकलवा? अरे तो मैं भुला जाहूं ना यार। निच्चा सित ले खाओ जाहू का? दे तो पेन दे, गुरुजी कोनो धरे हो का जी? पेन नहीं काकरो का। बता, का का लाना हे? भाई, 2 किलो उरिद दाल ला लेबे। आ ये दाई मोर भाई पेन धरथे वो, तुमन कहाँ पेन ला धरू साला हो? कहाँ पेन ला धरू तुमन ना? मोरे जाके छोड़ स्याही नहीं तोर पेन में। आई, 2 किलो उरिद दाल ला लेहू या? उरिद दाल हो? तो हो या? उरिद दाल, हैं? 5 किलो आटा, आटा पूड़ी बर हो। अउ 1 किलो बासमती चावल। 100 रुपया हो गया। अउ 5 किलो तेल। 5 किलो तेल? हाँ। 5 किलो तेल, 728 रुपया। अउ लौंग, इलायची, काजू, किशमिश, खारिज, बादाम सबे लाबे। 10-10 के लाबे। एक, दो, तीन, चार, पाँच, छह ठन। त 10-10 के लाहूँ, 60 रुपया हो गया। अउ चिरौंजी अउ खोबरा। चिरौंजी खोबरा? हाँ। 10-10 रुपया के? हाँ। त 20 रुपया हो गया। अउ बोठू भाई ला चेता देबे दूध बर। के किलो? अरे 5 किलो लाबे दूध ला या। 5 किलो? त 5 पंच 25, 250 रुपया हो गए। कहीं नहीं होय, चलथे। हाँ। ले चल, अउ? हो गए दाई। हो गए? हाँ। अच्छा, रा ले ले। सुन, सुन, सुन। सुना, सुना। अब चाटबे नहीं, मोर दिमाग लेते हैं। त ते काबर सुन सुन कहत मला वो? अरे मैं जोड़त हँव रे। आई, मोला का पता दाई, मैं सुन सुन कहत, मैं सुना कहत रहे हँव। अरे पैसा लिखे हँव त जोड़त हँव। त सुन सुन ला जोड़े सुने तो चाहिए वो। अरे ते एक ठन अंक एक ठन आए होही कहिके देखत रहे हँव ओला। त सुना कथे। शून्य आगे करा। शून्य 5, 5 7 12, 12 8 20, 20 6 26, 26 का 6 हासिल है 2, 2 1 3 1 4 1 5, 5 7 12, 12 5 17, 17 6 23 अउ 23 अउ 7 30। 3060 रुपया के दादा रे बिल। त कइसे करबे? ओहो। 1500 तक आहे वो। 3060 रुपया के दादा मोर करम फाट गे। मैं साले आज तक कोई तरह खर्चा नहीं करे हँव। अब ये साले टूरा मन बर 3060 रुपया के व्यवस्था। मोर दीदी आ रहिस, ओ दिन मुर्गी बना रहिस। बिचारी सियान आदमी, फूफू दीदी हरे, हाड़ा हाड़ा दे रहा। अच्छा, तो हड्डी हड्डी दे देबे नोनी किसे, त कइसे करते बे हाव? कइसे? हड्डी हड्डी देबे, उही चाबहूँ दाई किसे। त तोला सोचे खरे वो भोभली आदमी हे, त कइसे हड्डी हड्डी चाब डरही? अब गुदा तक दे रहा वो, हड्डी हड्डी दिस। गुदा गुदा दे रहे हँव। अब साले तोर भाई मन बर वहाँ 3060 रुपया के बिल बनवावत हे। तोर जी अखरत ते मत ला। ले चल, आवत हँव बे। ले जा, जल्दी आ जाओ। ये ले पेन रे साले धर। उधारी में काम चलात दिन आत हे। चतुरा ला केकरा नहीं चाबे केथे दाई हो। सुने ना, मैं ऐसे खेल खेलहूँ, हर्रा लागेन फिटकरी, रंग चोखा चोखा, सब काम मोर निपट जाही। अरे भीषम प्रभु, काय गा? अरे हमर गांव रंचरी में नाचा होवत हे रामायण प्रतियोगिता के उपलक्ष्य में। हम तो देखे ल गे रहेन नाचा ला। साले लब लब बात ला काट देथस। ले ता। मोर संग चल ना बे नाचा देखे ला। ले चल ना ता। चलबो? चल ना। हैं? चलबो जी? नहीं जान गा? नहीं जान? हाँ। उसनिंदा हो जाबो। उसनिंदा हो जाबो? हव। तोर दीदी लेगबे त नहीं लेगस? हमर दीदी लेगबो। लेगबे ना? हाँ। त लेगना हे त चलो ना भाई, मोर सन। जाए चला लगी, चल। चलो, जाए, चलो। चल। चल भाई। ले चल। चलो। चल। सुनो रे। हाँ। चल बोल। चल सुना। तोर दीदी लेगना हे त मोर एक ठो बात माने लगही तुमन ला। कैसे जी? अभी ये घूमे बर आहन ना। हाँ, हाँ। अब इहाँ जाबो घर। हाँ। त तोर दीदी के आगू में पेट ले से रगड़हू जोर से। अपन अपन पेट ला साले, मोर ला कथे। मैं अपन ला बतात त अपन ला रगड़े ल कहत, का कहत? अपन अपन पेट ले से रगड़हू। हाँ। ओ, ऐसे के डकारहू जोर से। मतलब पेट भर गे कहाय। हाँ। ऐसे वाला। ऐसे। हिसाब हे तो। हाँ। नहीं कहान। नहीं कहा तो नहीं भेजो साले तोर दीदी ला। जाओ। केहे लागही ता। तो बिना खाए खाए के बिना पेट खाए रगड़बो जी। ता? तब लेगना हे तब रगड़ो जी, नहीं लेगना हे तब मत रगड़ो। कैसे करना हे भैया? अरे एक आध कौंरा देती ते खातेन कहत रहेंव गा मैं। तो दीदी ला तो लेगे लागही। हाँ, दीदी लेगे लागही। चल, ठीक हे, स्वीकार हे। रगड़बो तभो ल रगड़बो जी, चल। हाँ, तब कैसे रगड़बे अउ कैसे बोलबे? तो बताए चलिए। हाँ। तो कैसे? ते हाथ बता। बोले हो, ऐसे रगड़हू अउ ओ, ऐसे। ओ। हाँ, ते हा। ओम। ए, का बे, साले, ओम, ओम नमः शिवाय बोल देता हे। तो कैसे बोलूं? करथे वैसे ओम भी लगा के। ओम। अच्छा, जोर से। जोर से। ओम। हाँ, चलो। अउ सुन। हाँ, कैसे? साले होए भाई, ए 15 साल वाले बात ला, अउ ए अभी के बात ला, कोई तोर दीदी कर कोई बताए हो, हाँ, हाँ। त तुहर मन के खड़री नहीं बाचे, बतात हूँ साले हो, मार मार के तुहर खड़री उतार दूँ मैं। कैसे रे? चल। देखा तो। कैसे? फोकट में मड़ई घुमाए ला हे, नाचा देखे बर। 2 रुपया खर्चा नहीं करे हे। चल बे। है ना? तोर दीदी लेगना हे त बात कर। हाँ, बचा के रखबे, तिही काम दिही एक दिन। फोकट में नाश्ता करवा डरिस। त? अउ चल, ओम ठीक हे। के कथे साला। ओम। अपन काम बन गे। ओम। है ना भाई? रंजनीन। अरे। काय? तोर दीदी ल बलात हंव साले, तोला नहीं बलात हंव मैं, काय करत हस? अई, का हो गे हो? आ गे हो? आ गे हो रंजनीन, का बताबे, अलकरहा हो गे। का हो गे हो? उरे घुस, ए साले टूरा मन नहाए नहीं, साले मन कैसे लागथे पछतावत हे। तो कहाँ सामान हे वो? उही से कहत हंव मैं, का बताओं, कैसे कराऊं कहिके। तब बताबे तो मैं जानहूं का। लेव ना रे टूरा साले हो। ओ। आई, इमन की बोल हो। आ, उही से बतात हंव मैं कैसे कराऊं कहिके। त का होगे बताबे? अरे, ओ। हाँ। हमर गांव में रामायण प्रतियोगिता के उपलक्ष्य में नाच होवत हे। हाँ। है ना? हाँ। तब मिठाई विठाई सब होटल पानी आए हवे। हाँ, मड़ई में। हाँ। हाँ। तब एक ठेला में गेंव। आई? संतू भैया मिल गे। हाँ। संतू भैया मिल गे ते बोलथे, "आ भाई, आ चलो, बीड़ी सिगरेट वगैरह पी लेथन।" हाँ। मैं कहूँ, "बीड़ी नहीं पियंव भाई, सिगरेट घलो नहीं पियंव।" तो लौंग इलायची खा ले कथे, "ले चल ठीक, लौंग इलायची खा ले।" आई? है ना? हाँ। अब बगल में उही करा मिर्चा भजिया बेचावत बनत हे, गरम गरम निकलत हे। आई? तब ये मन बोलथे, "भाटो, मिर्चा भजिया खा लेन का गा?" लालच लगिस होही वो। लालच लगिस? हाँ। मैं तो खा लेंव ना रे। कस के खवाए साले वो फोकटे फोकट। तब मैं हा, हाँ। भाई, एक आध दो प्लेट खाही। आई? ये सोच के खा लेंव केहेंव। हाँ। मोला का पता, जितना ट्रे ऊपर निकले रहिस हे, ट्रे ऊपर। हाँ। है ना, मिर्चा भजिया गरम गरम। हाँ, वो। सब ला मार उत्ता धुर्रा, उत्ता धुर्रा, दोनों भाई झड़े हे। ओ। वो देख, सुने ना? क्या वो? अज्ञात होही साले मिर्चा भजिया झड़े। ओ। चल, कैसे करबे? हमर भाई मन खा रहे, हमू खा रहे, नो, हमर मन पूरा पैसा हा उही म सिरा गे, त काला सामान लानंव मैं? ले, चल कैसे बता। करबे? चल, हो गे। हो गे ना? हाँ। हाँ। तब टूरी मन कहाँ गे? आई, वो ना। ये देखे रहे। बात होई वो, गौकिन कहात हो। ओकर दू झने बहिनी कहात रहे ना। आई, आओ कुंवारी ना। वो भेजही, वो तो भेजही, भेजे लगही। का का बोलत हस बा? वो तो हमन गोठियात हन दोनों भाई, तोला का हमर बहिनी के बारे में का बोलत हो? आपसी गोठे, आपसी। मोर बहिनी के बारे में साले भैंसा के सिंग, भैंसा गरू बे, तुमन ला देखइया तक गरू रथे। हैं? देखइया तक वो देखइया गरू काबर रही हे? बाढ़ही त अगल बगल में काकरो बहिनी बाढ़े रथे ना, त देखइया तक गरू रथे। तोला इतना मार मारहूं मैं, हाँ, तो चुपचाप रह। मोर बहिनी के बारे में बात मत कर। बला ना टूरी मन ला। आवत हे। अउ टूरी कहाँ चुचरी हे? तरिया टोहन काबर गे रहे टूरी हो? बाहिर गे रहे हो? तब हमर घर नहीं हे सेप्टिक, वह तरी डहर गया। सुनत हस नोनी? बने लागथे। हमर भाई मन आए हे, दुनों बहिनी लोटा म पानी धर ले जाव, पलगी करके आव। आई ताया? समधिन मानहू। आई काबर आहे? तुमन देखे बर आहे गोलेगी। ता? चला। मजाक से का होवत हुआ? देखे बर आए। आई, त देखे बर नहीं आए वो? वो तोला देखे बर। भाई। काम करो। दीदी, भांटो घलो देखे बर आन। साथे साथ समधिन मन ला घलो देख ले। चुपचाप रह, चुपचाप रह। नहीं, नहीं बोले वैसा। अरे मोर काला नहीं रहा के टूरी हो। 40 में जा। पानी दे दो, पाप ले तोर भैया चला दे दे न पानी। सौभाग्यवती भव, पुत्रवती भव। साले एकर मन के शादी बर जाओगे तो सौभाग्यवती पुत्रवती भव कहा था? जाए के बाद में आ जी। वो जब होई तब हो जाई, तब हो जाई, तब कुंवारी कुंवारा म कौन सा वइसन आशीर्वाद देथे बे? मैं तो इसनो देवत होई कहत रहे हो। उसने देथे साले। कौन जानत भाटो? ए लोटा भीतरा, भीतरा, भीतरा बोला, भीतरा। बोल, दे, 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 दे। साले। जोरन में दी। अउ टूरी कहाँ हे, चुचरी? है ये चुचरी आ लिया। चुचरी। कहाँ, कहाँ घुमाता थे सब झन मन? कैसे? चुचरी घलो के हे जी। त चुचरी ल काबर भीतरी में रखे हो? हेलो, हेलो। चुचरी कोन हे वो? मैं दुए झन ल जानत रहे हूँ। ते कूद मत, चुपचाप बैठ। चल ना दाई, हमरो घर भैया बलात कथे। हमर घर भैया बलात कथे, त हमू जाबो नहीं का? आय? ए गा! ए! वाह! ऐ सती नारी आओ भैया मोर। हवा का भैया बलात कथे नहीं। त गौकी मौनी नहाए बर जात रहे यहाँ। चल काबर बलात होही दई? ऐ सती नारी आओ भैया मोर, कलयुग के मैं सती नारी आओ। सती नारी आओ भैया मोर, कलयुग के मैं सती नारी आओ। नारी आओ भैया मोर, कलयुग के मैं सती नारी आओ। 10 डउका मोला मइके म होगे, 12 डउका ससुरारे म हो। 10 डउका तोला मइके में होगे टूरी, 12 डउका ससुरारे। 10 डउका। होगे नोनी बर डउका ससुरार रे। अवइया जवइया के लेखा नहीं, जवइया के लेखा नहीं हे। तभो ले अटल कुंवारी। तभो ले अटल। ऐ सती नारी ओ भैया मोर, कलयुग के मैं सती। ए भौजी! ऐ काय या? तो हमर भैया डउका काबर बलात? काबर बलात? मोर से तोला राखी या। वाह। गौ, गौ, गौ किनिया। वाह, वाह, नोनी। चल, चल। माँ का भैया? काय बहिनी, काय, काय? वइसा नइ बोले वो। ये कथे भौजी आता। तोर पेट लुद लुद ले हो जाय हो। एती आ, एती आ। काय? भैया ल भैया कथे नोनी। नहीं गा, भौजी कथे। ये भैया डउका कहे कर यार। अउ ते कथस वइसने? ई कथे भैया, भगवान कसम गा। माँ कसम, अच्छा लागत होही एला रे। साले, बोल, अच्छा लागत होही बे। बहुत कहा था। साले नहीं तो। ए भैया। हाँ। मोला नहीं। हाँ। एहे वाले मन आ रिहिस गा। कोन हे वाले मन? शूटिंग वाले मन गा। हाँ। त ते हीरोइन के रोल करबे का कहा? माँ कसम, छेरी देवी बरोबर दिखी। शूटिंग वाले मन बोल हीरोइन के रोल करबे कहा तू? तबे भैया पूछ के बताहूँ क्यों गा? अइसे? हाँ। तोला हीरोइन कुल्ले बहिनी कहा तो या भाई बनी जात रहा हीरोइन में। चुप रह पागल। तो भैया। हाँ। ते हीरो के रोल करबे ना गा? तब। तो मैं हीरोइन के रोल कर। हम दोनों जवानी के मस्ती में अपन भैया नहीं बोले नोनी, वइसा नहीं बोले। आई। ता? ए भाटो। ओए। हम दोनों जवानी के मस्ती में चूर हो जाए। साले तोला का बताओ रे मेहरे, पूछ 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 करत साले। ये चुचरी। काय? जा तोर समधी मन के पाँव पर के आबे। जा। आई जा बहिनी, जा। ओ जा, तोर समधी मन आहे, पाँव पर ले जा। आई। पाँव पर ले, पाँव पर ले जा। दोनों झन। ये तोर समधी हे, ये तोर समधी हे, मैं तोर समधा। पाँव पर थे ना, गोड़ के वो। हाँ, नोनी, गोड़ के, गोड़ के। ले पाँव पर समधी। खुशी रह, खुशी रह, नोनी, खुशी रह, तोर पेट लुद लुद ले हो जाए। का लुद लुद ले? मतलब बने चिक्कन हो जाए कहा। चुप। साले, कुछ के कुछ बोलत रही। ए भौजी, हमर दतवा ला देनी, हम घसे नइ हन बने के। हम आहन तभो ले घसे नइ हन, वो हम हाथ कर घसबो। एती आ, एती आ, एती आ, चला। अब मैं हा काम के बात करत हूँ, है ना? ये तोर भाई मन बनाए हे नया घर, तब पूजा कराही। अब पूजा कराही तब हाथा दे बर लेगे बर आहे तोला। हाँ, बनेच बात हे वो। है ना? हाँ। हाथा भैया, मतलब हाथ ला, भाभी का हाथ ला काटही गा। हाँ, आओ, आओ। नया? हाँ, आओ, आओ। भाई, मोर भौजी का हाथ ला काटही गा। त ते तोर भाई रांध के नहीं देबे या? वाह। तो तीन बहिनी हो गो। घर पूजा करथे नोनी, तब हाथ में ऐसे हाथा देथे, हाथ के चिन्हा। आई हाँ। दीवाल में, कोठ में। हाँ भैया, उही कथे हाथा, है ना? हाँ, जानते। वाह। मूड़ में चढ़ जा। वाह, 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 वाह। चल, चल। पैरवारा तोरे खुंदावत रे। तब घर बनाए त अगर हाथा दे बर, पूजा करा बर, के के लेगे बर आहे तोला? मोला वो? हाँ, तब एक ठो बात सुन। का बात हे वो? एक तो ते हाँ 15-16 साल हो गए गे नहीं। हाँ, मैं तो गे नहीं हूँ। अउ जाबे ते रतिहा आबे। आई जाहूँ तो 15 दिन नहीं रुकूँ। वही दे। अब ते जानथस साले मैं तोर बिना रह नहीं सकूँ। मैं कैसे करूँ यहाँ? तो नोनी मन रांध के तोला नहीं दिया? हैं? नोनी मन रांध के हो? नोनी मन रांध के नहीं, नोनी मन जाही तोर संग में। आई नोनी मन मोर संग जाही कथा? हाँ, तब तो साले ते जल्दी आबे। आई बने कहाथस तब? आई सुनथस नोनी? मोर बइके जाहू का या? आई, तोर मइके कथस भौजी? हाँ? अउ तहूँ जाबे? हम नहीं जावन गा। तोर भौजी संग जाबे ना नोनी? नहीं जान भाई। काबर? हमला डर लागथे। का डर लागथे? एक झन एकदम दरुहा हे गा। कोन दरुहा हे? हम नहीं जान। कोन दरुहा हे? देख भैया। चुप, चुप, चुप। हमर भाटो के दू झन बहिनी मन हे शादी करे के लायक, अउ एकर से बढ़ के मौका नहीं मिल सके। अभी ना संग में भेजही ना, तो मौका के फायदा हमन ला उठाना हे, बिल्कुल पीछे नहीं हटना हे। चल ठीक हे, हव। तो फिर ले जाओ, फिर देर मत करो। जाबो त वो? हाँ, जाओ, निकलो, देरी मत करो, जाओ। ठीक है? त तुमन के तहूँ तो मनाहू का वो, काली बेर पूजे त का होता? तब मैं बाद में नहीं आ जाऊँ। बने कहाथस नोनी, दूनों झन आ जाहू। जुग जोड़ी लिखाय कथे यार। अरे, यहू लेग नोनी घलो लेग, खुश रहो। आई तोर पापा रे। ये नोनी तो भैया। हाँ। त हमन भौजी सन जाबो त तोला रामगढ़ के कोन ह दिही? अरे मैं खा लूँ ना, मोर बर चिंता काबर करत हस तें ह? त भैया हम जाथन। चोचरित रहो कहात। खुश रहो, खुश रहो, खुश रहो, आशीर्वाद हे। चल, तहूँ जा ना नोनी, जा। जा ना बोलत हों त, ले जा। ये का सब दुनिया भर के सब मेछा ओछा बनात रहते हैं। ते ह? भौजी बनाए। वो तो टूरी ते मेछा ओछा बनाथस? मैं मेछा वेछा नहीं बनाओं, के तो दरुहा सन बैठे रहिस, पूछ। कोन दरुहा सन वो? का भौजी बनाए, भगवान। आई, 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 आई। वो घोरारी जात हे, एक झन पटेलिया। टारगो हम नहीं बनान। भाई, लइका लोग कर मानू, उसे मत बना कर भाई। तो मैं बनाहूँ, तुम्हारा पूछो ते। चल दीदी, महंत साहेब के आए के बेरा हो गे, हाँ, जल्दी चलो, जाबो चलो, हमन। चलो। ए भाटो, हाँ। हमन तो जात हन। अच्छा, हाँ। लेकिन आज तो जात हन, जाते भार हमर घर बर पूजा में साफ सफाई करही, अउ कल पूजा हे, तो कल पूजा में तोला आए लगही। बिल्कुल आत हूँ मैं। अरे राहत होते हैं। अउ सुन ना, हाँ। ये जे धरे हस नहीं, हाँ। वो जोरन ला दे देना, काम आही। का साले जोरन फोरन कथस ते? हमर बड़े भैया ल दे देना गा। का जोरन कथस तबे? त सुधार सिंह। रास्ता में कुकुर माकर कहिके नहीं बोल सकत। अच्छा। साले तो वह जोरन कथस। नहीं, मैं जोरन को ही कहत रहे हों। ये ले। अच्छा हाँ, सुन नोनी। एती आ। हाँ। जात हूँ है ना, तब अब घर के सियान का है, चाहे ध्यान का है, इही मन हरे साले मन ह दोनों झन। ए भाटो, ते ह तोर बहिनी मन ला भेजत हस एकर संग में। हाँ। तो स्वेच्छा से भेजत हस ते ह? साले तोर ले बोले के पहली मैं मोर बहिनी मन ला समझात हूँ, वही बात ला स्वेच्छा भेजत हूँ, तभे बोलत हूँ रे। स्वेच्छा से भेजत हस ना? तब? नहीं, कहीं ऐसे तो नहीं, बाद में छोड़ा के ले आबे ते ह। तब बोलत हूँ मैं, हाँ, आप अपन घर के सियान ए मन ह, है ना? अउ सुन ना। मन ह जैसन बोलही तैसन बात ला मानहू नोनी हो। जे जे काम ला कर देव कही तो हमर मन के बात ला मानही नहीं मन ह। मानही तभे समझात हूँ यार। हाँ, चल समझा दे। है ना? हाँ। साले ते मैं बोलत हूँ त बीच में मत काटेगा, तेरे इतना मार मारहूँ रे। ऐसे? हाँ। बोले लग जाथे। तब? मौका देख के। अब के बार ला बोला, वही शब्द ला मान जाही नहीं कहा था। जल्दी कर, मान जाही नहीं कहा था। हाँ, तो ले जाओ फिर। ठीक है? चल दीदी, चलो। ले चल, जल्दी जाओ। भाटो, ओए। ते कतिक बेर आबे? मैं काली बर आहूँ ना जी, तुम्हार पूजा के समय जी। पूजा के समय आबे ना? हाँ, हूँ, अगर तोर बिना पूजा अधूरा हो जाही। हाँ, हाँ। ए भौजी हो, हम भाई से रहबो यो। तोर भाई से रहबे? हाँ। चल नको मन क्या यार? नहीं यार, भाई से रहबो। आई? नहीं भाई। तोर भैया खुदे आई हो। हम तोर बिना रह नहीं सकन। रख लेन भाटो, बात होही। देख, आई देख, देख, देखो। वायर फंसे, वायर फंसे। मजाक करत हूँ, मन नीचे सीरियसली लेथे हो। त कैसे करबे हो? जेकर से मन मजाक करके होथे दई। चल भैया, चल, पूजा के समय होथे। चलो। एक दिखा दो नहीं का? एगा, 50 रुपये दे। ब्यूटी पार्लर जाहूँ। आई, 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 आई। आई, फेसियल नहीं कराऊंगा। हाँ, कराबे, कराबे हो। ये कौन है? तोर समधी आया? आय? तोर समधी? ए दीदी, चल ना जल्दी हो। ए चल, ये चुचरी। रहन हो, ए मन का जल्दी जल्दी हो रहा थे। ये चुचरी। आय? वही गा रे तेला गाना या। काय? परम दिन गा रे इसको। गाना भी ले या। अब्बड़ सुंदर लागिस तेला। ले चलो। आया। ते किसे बैठ गे इसको? हमला थकासी लागत हे। ले चलो। ते गाना गाहूं कहत रहे। अउ तीर कहत रहे को। चलो, थोड़ा पास करो। हाँ। मैं बांध दूं। ले बांध ना का या? मैं बांध दूं नी। हाँ। सब गाँव वाले बंधा देही गो। आई ले बांध। हम नी बांधन दई। काबर या? काबर? अई सब गाँव वाले बंधा देही, हमला टोनही कह दी। नहीं कहा टोनही। आय? नहीं कहा या? कह दी वो। आई चढ़ती हूँ सड़क पे, चलती हूँ सड़क पे तो चप्पल की याद आती है, आती है। मरती हूँ तुम्हारी याद में राजा, तुम्हारी याद आती है। अरे या खुदा तेरी दरगाह पे हम फरियाद करते हैं, उन्हें हुस्न ना देना जो हमें बर्बाद करते हैं। हमर दीदी मन अच्छी गाय। हाँ। गो। या। निभाई वादा मैंने, हाय। हाय। निभाई वादा मैंने, अरे मौले और मदीने से। चोलियां भीग गई रात के पसीने से। चोलियां भीग गई रात के पसीने से। निभाया वादा मैंने मौले और मदीने से। निभाया वादा मैंने मौले और मदीने से। चोलियां भीग गई रात के पसीने से। चोलियां भीग गई रात के पसीने से। अभी अंगूर हूँ, अनार मुझे होने दे। अभी अंगूर हूँ, अनार मुझे होने दो। अभी नादान हूँ, अभी नादान हूँ जवान मुझे होने दो। जवान मुझे होने दे। हाय, मस्त हुआ। अरे ये जवान, ये शराब पीने से। चोलिया भीग गई रात के। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।